जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 6 तारीख, 9वो महीना, 2024 साल, श्रावण मास भजन समाप्त कार्यक्रम, आई भाईरे मंदिरे कन, सीताराम तांडा, गाम के चापटा, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि हरिभक्त पारायण गोविंद महाराज, धर्माराम तांडा, तालुका बांसवाड़ा, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाना। सद्गुरु विना पान सापडेना, सोई धरावे ते पायी आजी आजी। संत चरणी रज लागता सजय, वासनाचे बीज जळून जाय। हा। अब कताणी आये सेवाभायार कानी, कताणी आये, सद्गुरु ताणी आये। हा। सद्गुरु बिना सापडेना, सोई धरावे ते पायी आजी आजी। संत चरणी रज लागता सजय, वासनाचे बीज जळून जाय। संताची आहे उपती जगाचे कल्याण, ध्येय कटावे परोपकारी। ए सेवा भाया, अब तारो ध्येयन धोये छ, ध्येयन। तू कतराई छेड्या घरेन सुतो तो काई? तोन मारे मेलेरो लाल बनाई छू। हाव। तोन मेलेरो लाल बनाई छू, तोन हीरा बनाई छू, हीरा ज। हीरा केती बणच? हाव। याडी बाप जन्म देताणी एक लाल करनाके। हाव। सेवा लाल करनाके। तोन मन हीरा करे छ। हाव। एक हीरा परतीरो मोल, परतीरो ज। आपणेन याडी बाप जन्म देताणी हीरा कीदे छ। लाल कीदे छ। हा। केवडी गोतो रे मारो लाल कच। हा। याडी कच, बाप कच। केवडी गोतो रे मारो बाबा लाल कच, लाल कच। आपणेन जन्म दे याडी बापणेन लाल करनाके। आपणेन हीरा बनाय रे तो। संत चरणी रज लागता सज, वासनाचे बीज जळून जाय। हाई तो बोम छे मलके ना आये तो। करन कच? वो संतेर चरणे लागे सारू याडी मर्यामा काई करी सेवा भायाना। हाव। लगा लगा भगतीरो छंद। हाव। चारी वातेती करू अन चारी वातेती जा। ए आ। हाव। भक्ती कच को मन मालम छेनी। छेनी, छेनी। लारती अवतारे मन गोळा करनाकीन लियाई छी। हाव। हैं? अब तरी कला को मन सकेती रे, सकेती जा। भक्ती कारण वेगो भिकारी रे सेवालाल। हाव। ई वात कुण केरे छ? भीमा नायक आणि धर्मणी याडी सेवा भाया केरे छ। के रे? भक्ती कारण तू वेगो कलागो भिकारी सेवालाल। हाव। अब खूब पोषा चिकला परिवार हापा बदु भुकेती रोरे छ। हाव। भक्ती कारण वेगो भिकारी रे सेवालाल। हापा बदु भुकेती रोरे। भीमा नायक केर लागो। हाव। ए बाळ, ए लाल। हाव। गहू चलोगो, धन चलोगो, गरजा चलोगो, सर्वी चलोगो, तोळाराम चलोगो। चलोगो रे। अन जंगलेम जाताणी केलागो तो काई किदो, काई किदो? ए बा, हाव। तार भेनेन म दिटो कोनी। दिटो कोनी रे। तार भेनेन म दिटो कोनी। हाव। तार भेन सवा मिना सताई केलागो डोंगरे मा। वा, वा, वा। सवा मिना दाडो, हाव। सेवा भाया याडी छेंडीम कोनी आयो। हाव। सवा मिना दाडो याडी छेंडीम कोनी आयो सेवा भाया। हाव। सवा मिना चंदन। जर जर कर नाकी। हाव। अरे भक्ती कर। कर। ए याडी। हाव। तार भक्तीम अंगार छे। वाह। वो भक्ती मन सोचाय वाळ छेनी। छेनी, छेनी। तार नांदेन लागे तो बोला ब्रह्मा विष्णु थर थर धुजायची। हाव। ए हा? हाव। लारे दी अवतारे माग लागो मारो नायनाट कर नाकीची। हाव। अब तरी ए अवतारे माई। हाव। थोडा जर मन इशारो दे, इशारो दे। दे। ए सेवा, हाव। ई सर्वी तारो माया छ के लागो। माया छ रे। ई से माया छ। हाव। याडी, तार बाप, तार भाईबंद, तार केरोची। वाह। तारो काया के लागो वाया जाय छ, वाया। तारो काया के लागो पडाय सारू के लागो। आगडी भक्तीती के लागो काया बणा, भक्तीती काया ज बणा। मानो कोनी? हाव। 3000 सीता बदन साचे पंजा गोवर्धन काई कीदी, कीदी। घरा साण काई कीदी, हाव। बाणा भाई काई कीदी, वाह। राम काई कीदी। आखरी सेवा भाया। हाव। दामणी गुंडाळे ताणी घरे कीदो, घरे माझा। बेडो। अतरा आटा बिटा सेवा भाया, आवडा जो टट मारो छ, काई कारण? हाव। सेवा भाया मायामा फसरो तो। वा रे। सेवा भाया मायामाती बाहेर काढे सारू। हाव। ओरो सर्वी नायनाट गबत कीदी, गबतच। कीदी। अरे सेवा भाया हातेमा दहळा लेर पाळी वेगी, खड काटेन जायेर वेळ आवगी। वाह। हातेरे माई? हाव। दहळा लेताणी खड काटेन जायेर वेळ वेगी। वेगी। ऊ नोबत आई, ऊ नोबतच। भक्ती आपण बी करणो को तो आवडी आपणे घरेर माई से नायनाट वे जाना, जना आपण भक्तीन लागे, जना भक्तीन लागे। ताणी तुकाराम महाराजेरे घरे माई। हाव। याडी चलेगी, बाप चलेगी, बेटा चलेगो, माया चलेगी। चले। ये बाद सेवा भाया तुकाराम महाराजेरो पांडुरंगेरो नातो जमो, नातो जमो। ताणी घरेरे माई सड विकार भरो तो सेवा भायारे घरेरे माई। हाव। माया माई फसरो तो। ई जतरी माया ती सब गायब कर नाकी। वाह। गायब कर नाकताणी सेवा भायान जर जर कर नाकी। हाव। सेवा भायान कबूलो। हाव। ए याडी के लागो। वाह। तार भक्ती करू चु के लागो, पण गमागो तो से देणो लागे, गमागो तो से देणो। गमागो तो वस्तु मारो के लागो, से देणो लागे। हाव। जना के लागो म तार भक्तीन ज। वाह। भक्ती सारू तो वेगो भिकारी रे सेवा। ए मोतीवाळा, हाव। ई दशा छ। वाह। ए जन्मेन आताणी के लागो आगडी आपण काईतरी गमाणू लागच। हाव। ए जन्मेन आताणी के लागो आपणे मायरो काला सड विकार पाणू लागच। हाव। तेर बाद के लागो। हाव। खरो भगवानेरो उपदेश, खरो भगवानेरो उपदेश। भक्तीन पाये सारू। हाव। भक्तीन पाये सारू सेवा भाया मर्या मनाणू लागो। हाव। जना मर्या मायरे घरे मायरो सड विकारेन धो नाकी, जेरे बाद हातेर माई भक्तीरो दातळा लिदो, भक्तीरो दातळा। लिदो। भक्तीरो दातळा म्हणजे काई छ? हाव। ये हृदयेरे माई। हाव। ये हृदयेरे माई। हाव। सड विकारेरो जो खड वेतो। वाह। कत? जोडकटलीरे माई। वाह, वाह, वाह। आध्यात्मिक समय कच। हाव। देखो माऊली, मराठी वाते ज्यादा आहे आणि हमारे देखो मराठी में ज्यादा कळ धांसच वाते। हाव, हाव। जेती। हाव। भक्ती केन कच? हाव। जोडकटली केन कच? वाह। सेवा भाया। हाव। काचो वेतो। ये 10 रुपयेमा मांडा छा हम सेवाभायार सारी। हाव। जोड गटली कच दोई छातीन कच। हाव। अन वचेर खिंडी जको इदे धारेन कच, धारेर माई मायारो खडे तो मायारो खडे। वेदो। ये मायारो खडेन काटे सारू। हाव। ये मायारे खडेन मैदान करे सारू सेवाभाया। वाह। ज्ञान नामेरो दाखला दो। ना, ना, ज्ञान नामेरो दाखला आज। ज्ञान नामेरो दाखला दिनो सेवाभायान। हाव। वैरागीपणेमा लाये सारू। हाव। आणि याडीना हातेरे माई सेवाभाया ज्ञान नामेरो दाखला आज। सरसी कोटा कच। वाह। अनेक भावार्थ वच माऊली। हाव। सरसी कोटा केन के, सरसी कोटा केन ज। हमार माऊली कतो सेवाभाया भक्ती करून याडीमा दाडी उठताणी कलागो, ढोर चराये वाळो छूं। हाव। हां? हाव। आणि दाडी जंगले डगरो हेंडाळो छूं, मन आंघोळी मळेनी तो वेळान बाटी मळेनी। मळेनी, आणि भक्ती करून को। हाव। सेवाभाया कच। हाव। बना पाणीरी आंघोळी गुणा करी आओ। आओ। पाणी आंघोळी केदी करी आओ। पाणी आंघोळी गुणा करी आओ। पाणी आंघोळी गुणा करी आओ। हाव। बना पाणीरी आंघोळी कुणा करिये? हाव। पाणी आंघोळी केती करिये? केती करिये? अरे। ए सेवाभाया। हाव। तोन बना पाणीरी आंघोळी कराऊं, बना पाणीरी आंघोळी। कराऊं। बना पाणीरी आंघोळी कुणा करिये? पाणी आंघोळी केती करिये? पाणी आंघोळी कुणा करिये? ए मोतीवाळा। हा। बना पाणीरी आंघोळी कुण कुण किदे तो कलागो, ऊज आंघोळी तोन करायवाळो छूं म। वा, वा। बना आंघोळी पाणी जना करलीस कलागो जना तू जगे मळ जाय, जगे माझा। मळे। देखो नी? हा। गंगा, गोदावरी, यमुना। वा। आणि सरस्वती। हा। हमार माऊलींदून मालम छ, कुकुट ऋषीर आश्रम जाताणी आंघोळी किदी छो। हा, हा। के रे? कुकुट ऋषीरे? हाव रे। आश्रम जाताणी आंघोळी किदी छे। हाव। जु सेवाभाया। हाव। तोन कलागो ऊ आंघोळी करे सारू कलागो तोन 1.25 महिना तारे लार लागी लाग। करताणी सेवाभायान कचे। हाव। ए मोतीवाळा। हाव। हाते माली दोन्याने दाता। बोल, बोल, चाल। मोतीवाळो परोजिया कोळाचा कोळा। सरसी कोटारी आटे माई मोळी। धरती पर छ जको ये धरती पर छेनी। छ, छ, छ। हैं? हाव। ये धरती पर छ जको वस्तु ये धरती पर छेनी। छ, छ। ये धरती पर खड काटो काई, ये धरती पर खड काटो काई? हाव। ये धरती पर पवित्र किदो काई, ये धरती पर पवित्र किदो काई? हाव रे। मोती वाळो। हाव। षड विकारेन काटरो छे। हाव। कुळ्या भान भान आंग लार फेकरो छे। हाव। शिवशक्ती। लार होदडरीच रे। लार होदोणी लारज। होय। आंग आंग मिळेवाळो। ए लार लार हनु जळरो। आंग आंग मिळेवाळो। मर्यामा कच। हाव। तमार नातो मार नातो जम कोनी बा। हाव। तावणी मन जुजु कळच म सजाऊचु, तमेन जुजु कळच मुठा। हाव। मर्यामा केरी जाय। हाव। तोन भक्ती कर केरी छो। वा, वा। तारो सारी कला संसार दमाना की छो। हाव। अरे सुदोमे। हाव। आंग आंग देखन कुण मेळो ती लार गांठ गज बांध के लागो। हाव। आंग आंग मेळेवाळो। पण मलार माऊली के दिने। हाव। बाव बळे ऐरी ना कळे, करतळ येवळे तैसे हरी। हाव। परियाचा रागवा घेता भुमरी, यतना परंपर साधन तुझे। वा, वा। ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचे खुण। हाव। आपण लार उजडरोच। हाव। आंग मेळ लार उजडरोच। हाव। काय केते हेंडरेचा। हाव। तंबाखू मत खाओ, बीड़ी मत पियो, आमस खाओ, खारे कोनी जको सोचाचा, पीरे जको अवघड छे। हाव। हनु मत करो। हाव। खारे जको अवघड छे, न खारे जको पंडित हनु समजलो, म तो आपणो दाढी लार उजडरोच। हाव, हाव। आपण पारायण वीस मार। हाव। ये भक्ती में कुंचू। हाव। ये मंदिरेम केरो छु। हाव। काय पारायण वीस? हाव। भक्ती विजय। हाव। हरी विजय। वाह। भगवत गीतान वाचन देखला एक बारे जन्मेन आतानी। हाव। भगवत गीतार पारायण वीस पण 1.25 मिनारे माई। हाव। ये दिशारे माई, ये दिशाम जामा। हाव। ये दिशाम जातानी सेवा ज्ञान काई छ, आणि भक्ती काई छ, आणि वैरागी काई छ। वाह। ये भगवत गीतारे माई भगवंत केन वता मेलो छे। आंग आंग मेळेवाळो। कूचू के लागो। हाव, हाव। हनू के लागो। हा। काट खडताणी पुटे लार वेगो तो वाघ खा जाच, भेड़िया खा जाच, कोई खा जाच के लागो, तारे लार उदड़रो छ। हाव। उदड़रो छ। हाव। अरे हनू कोनी मेलो के लागो, विश्वामित्र मेलोच गाळा। हाव, हाव। पक्की गाठ भांद मेलो तो के लागो। वाह। ओसी गाठे का छोड़ेस मेन का ताणी छोड़े लगाड़ीस के लागो। हाव। सेवाभाया विचार कीधो। हाव। मरण दिटो खदखद हासरी। हाव। खदखद हासरी। हाव। मारो काटो वेसरो काटो मारताणी आंगळी कटाले, आंगळी कटालो। का काटो माररी छ, बेटान का छचोड़री छ? हाव। ए जाग, जाग, निंदे माईती जाग। वाह। आंगळी काट नाकी। हाव। लोईर धार चालगी। चालगी। पागडी विट लीदो। हाव। पागडी विटले ताणी पछे। हाव। लाड़ेर काई देखीच रे, दाड़ी दाड़ो आंग जारो छ। काले एंड करो दाड़े विचार मत करो। हाव। सवार निकळे दाड़े विचार करो। वाह। ए सेवाभाया लार खड़गपति रो देख मत। हाव। आंग रजोगुण देख, आंग रेवाळे ना जा। देख। लाखपत कीदी ना आंग फेको, आंग फेको ना पछे काटो मारी। हाव। काटो मारताणी। वाह। हो ना। मायारो लोई येते। हाव। 3.5 बुंदे, 3.5 बुंदे लोई येते। चालू। 3.5 बुंदे लोई। हाव। धरती याडीन देर वेती। वाह, वाह, वाह। पछ। हाव। भारो काटले ताणी, खड काटले ताणी, पुळ्या भांदले ताणी। हाव। आणि माटी, आणि सेवाभाया, प्रेम सेवाभाया, आणि जोड घडली रे बाई। अरो। जगदंबा कत रच ये धरतीमा, सुट्टीमा। हाव। जगदंबा? सुट्टीमा। सुट्टीमा। सेवाभाया बरोबर मांडे। वाह। आतेती निकळो, आतेती निकळो छ। हाव। आता ताणी बेटो छ। वाह। आणि आता खड काटेन लागो छ। हाव। जगदंबा आतेती आताणी। हाव। ओन सताई, आणि ये जोड कटली मात्र, वडा नाही, कोण आला? सरकी कोटा करू, अनेक रूप, अनेक रूपे। याग, याग मेळेवाळा। सात पाच तीन दशकाचा मेळा. हाव. एक तत्व काळ धावे हरी. वाह. सात पाच तीन दशकाचा मेळा. हाव. एक तत्व धावे काळा हरी. वाह. पछ सात पाच जो हाटे कीदो छ. हाव. आणि 13वा जो घटका लागो, आणि 13 रुपयानो जो भारो वेचो. हाव. वो भारो? हा. आध्यात्मिक माई माऊलीन कळ जाय, वो माऊलीन कळेवाळो छ। जना पर सेवाभाया 13 रुपयारो काई वस्तू लायच। हाव। 13 रुपयारे माई दिला ताणी। हाव। घरेमा दिनो आणि सुख शांती कीदो आणि जना ती भक्तीन लागो, भक्तीन लागो। ये हमार जो विषय हनू कच। हाव। 13 रुपयारे माईती। वाह। परब्रह्मांडेर नायक। हा। आणि प्रबंडेर शक्ती निर्माण कीदो माऊली। वाह। सेवाभायारो। हा। आणि आगडी तो शिवच, शिवेमाईती शक्ती आई, तर शक्ती वेताणी सारी जगेन भरती वेगीच। हा, वा। अनेक अनेक एक मूर्तीचा अनेक प्रकृती कर नाकीच। हा। अनेक प्रकृतीरे माई भगवान एक छ, भगवान बीजो छेनी। हा। करताणी केतो हुयो। वा। करताणी केतो हुयो सेवाभाया। करा करा रे लाख पाठ, धरा धरा पंढरीची वाट। आपण सेवाभाया लाख पाठ करा। हा। भक्तीर वाट धरा। भक्तीर पंढरीन आणि पौरान आणि उमरीन। वा। आणि हे भक्ती मार्गेती जामा, भक्तीरी वाटे अनेक छ। छ, छ। आज एक अनेक नंबर वाटे छ। हाव। करताणी कच। हाव। धय जावा त्वाराव पांडुरंग दृढ माझा।